एक बार भारत माता की जय का जोरदार जय घोष करेंगे। भारत माता की, भारत माता की। तो दोस्तों, कहाणी एक फौजी की, कहाणी एक फौजी की है। अपणे घर परिवार में से कोई भाई फौजी, फौज में हो, और वो जब ड्यूटी जाता है, जाके उड़ै बॉर्डरां पे -50 डिग्री सेल्सियस पे और +50 डिग्री सेल्सियस पे जाके जब वो ड्यूटी करै, घर की याद आवै तंबू में पड़े पड़े में, तो उस भोलेनाथ को याद करता है। भाई केडी के नाम की एक बार जोरदार ताली बजाओ। ऐ मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी। पांचवा, पांचवा, माइनर, माइनर है। हाँ। हो, हाथां में बंदूक लेके, सिर पे संदूक लेके, रह जाणा पड़े ऑर्डरां पे, ड्यूटी लागे बॉर्डरां पे। लोगो खड़े रहे सीने में फौलाद भर के, ओ रोए जा सैं घरक्यां नै याद करके। रे घरां ठीक ठाक सारे समझा के आइए भोले, घरां ठीक ठाक सारे समझा के आइए भोले, समझा के आइए भोले। हो कदे फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। कदे फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। कदे फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। कदे फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। ओ हाथां में बंदूक लेके, सिर पे संदूक लेके, जाणा पड़े बॉर्डरां पे, ड्यूटी लागे बॉर्डरां पे। खड़े रहे सीने में फौलाद भर के, रोए जा सैं घरक्यां नै याद करके। ओ घरां ठीक ठाक सारे समझा के आइए भोले। ठीक ठाक सारे समझा के आइए भोले। फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। पहली बात में वो फौजी पड़्या पड़्या के देखे सपने। उस सपने में वो बाप दिखता है, उस सपने के अंदर वो बाप दिखता है जो आधी रात में खेत में पाणी लाण आ रहा है। एक वो बूढ़ी माँ दिखती है जो चारपाई पे लेटी है, बीमार है, और वो बालकां की मम्मी दिखे है, कद आओगा। 6-6 महीने हो जाते हैं घर से निकले हुए। लोगों, एक बात याद राखियो, जिसका लाल एक ही हो, एक लाल हो ना। कई बार ऐसी ऐसी खबर सुनने को मिलती है, देखने को मिलती है कि एक ए लाल था, वो जा लिया। मैं अभी पीछे प्रोग्राम करके आया था शहीदी दिवस पे, 14 फरवरी को, 9, तो वहाँ एक परिवार में भाई फौजी, कमल नाम था, वो भाई ड्यूटी पर था, ड्यूटी पर शहीद हो गया। दोस्तों, एक के था, एक माँ बाप का। और चाला की बात देखियो, जब मैं वहाँ प्रोग्राम लग रहा करना, वहाँ फिलहाल मेरी धर्म भाण है, जो वहाँ शहीद भाई की बहन है, उसको मैंने धर्म भाण बनाया है। चाला की बात देखियो कि भाई शहीद हो लिया, भाण ने बेरा पाट गया। 2 दिन के बाद में उस शहीद का शव घर पे आया। 2 दिन तक उस लड़की ने छुपाए रख्या। 2 दिन कॉलेज जांदी रही, घर क्यां ने कोनी बताया, कदे इन्हां ने बेरा पाट गया, रोटी छूट गई। ये महान परिवार है, इन्हां ने कहा कर परिवार। ये माँ, ये बेटे, ये माँ बाप है ना, इनकी हद छाती है। इन माँ बाप को बार बार सैल्यूट है। जिनके फौजी बेटे हैं ना, जो बॉर्डर पे है, उरे बैठे होंगे माँ बाप, मैं न्यू कहता हूँ, आप पे गर्व है। ये देश तो आपका ऋण कभी नहीं चुका सकता। एक बार जोरदार ताली बजाओ फौजी भाई। उस फौजी भाई ने क्या लिखा है? हो डर, हो सपने में दिखे बाबू पाणी लाता खेत में, लाडली सी बेटी दिखे खेलती वा रेत में। लाडली सी बेटी दिखे खेलती वा रेत में। लाडली सी बेटी दिखे खेलती वा रेत में। बूढ़ी माँ बीमार दिखे खाट में पड़ी, साळां की मम्मी दिखे बाट में खड़ी। बूढ़ी माँ बीमार दिखे खाट में पड़ी, बाळकां की मम्मी दिखे बाट में खड़ी। सपना की नींद में जगा के आइए भोले। सपना की नींद में जगा के आइए भोले। जगा के आइए भोले, कदे फौजियां के तंबू में बिछा के आइए भोले, कदे फौजियां के तंबू में बिछा के आइए भोले। के तंबू में बिछा के आइए भोले। फौजियां के तंबू में बिछा के आइए भोले। ये लिखा फिर, सुनने की बात है, एक बार एक एक बात सुनना कि होके मजबूर गया घर क्यां ते दूर, विदेश का सवाल, गेल्या देश का भी ख्याल। रे ड्यूटी देण बॉर्डरां पे जाणा पड़े रोज। रे पहाड़ां की चढ़ाई, गेल्या असले का बोझ। रे जान लेण आळे भोले रोज घूमे जा सै। रे आगे पाछे सारा दिन रे मौत घूमे जा सै। रे कहीं पे तो सब छोड़ छाड़ के भाजण का जी कर जा सै। रे बट्टा लागेगा कुणबे के भीतरला न्यू डर जा सै। रे भर्ती खातर धरती बेची बाबू के सर कर्जा सै। रे घर बसता हो गाम की गलियां भुल्लण में के अर्जा सै। रे अपना सोचो केडी काम ने दर्द दिलां के खोले सै। रे घा कर जांगे छाती में जो बोल गीत में बोले सै। वो रब जाणे उस फौजी की इब कितनी जिंदगी बाकी है। पावेगा कफन उस बॉडी पे जिस बॉडी पे इब खाकी है। रे टूट फूट के बिखरेंगे जो बांधे सपने झोळ्यां में। ना आया जिक्र शहीदां में, कई मर गए फौजी रोळ्यां में। कोई गवर्नमेंट का चमचा आके घर क्यां ने समझावेगा। मैं कहने आकर कुणबे तै बस वोट बांट के जावेगा। रे बेटा जो मेरा बेटा जो माफी से लेण तै नाटेगी। एक मेडल गेल्या विधवा फौजण क्यूकर जिंदगी काटेगी। रे देख के बेबे रोवेगी या लिपटी लाश तिरंगे में। रे याद दिलाते ना जाती चाहे बह जाओ अस्थि गंगे में। कुर्सी आळो थम के जाणो, थारे काम बणे सै ऑर्डर पे। कदे अपणे जामे बच्चां ने भी भेज के देखो बॉर्डर पे। ते असल बाप के बेटे सो मेरे चैलेंज ने एक्सेप्ट करो। ना भारत माँ के सच्चे सेवक फौजी की रिस्पेक्ट करो। फौजियां के तंबू में बिछा के आइए। फौजियां के तंबू में बिछा के आइए। फौजियां के तंबू में बिछा के आइए भोले। फौजियां के तंबू में बिछा के आइए भोले। लागे नौकरियां घर ना उजाड़ जा, बैरियां की गोलियां के छाती ने ना पाड़ जा। बैरियां की गोलियां के छाती ने ना पाड़ जा। बैरियां की गोलियां के छाती ने ना पाड़ जा। हद छाती है। मेहंदी का रंग फीका कोनी है। 21 दिन में जवान गया, शहीद हो गया। उस वीरांगना की भी हद छाती है। न्यू बोला, दो बूंद आंसुओं के आगे समंदर भी हारे होंगे। उन दो बूंद आंसुओं के आगे समंदर भी हारे होंगे। अरे, जब मेहंदी वाले हाथों ने मंगलसूत्र उतारे होंगे। हो, डर लागे नौकरी या घर ना उजाड़। रै बैरियां की गोली आके छाती नै ना पाड़ जा। बैरियां की गोली आके छाती नै ना पाड़ जा। बैरियां की गोली आके छाती नै ना पाड़ जा। ओ डेड बॉडी जावेगी तेरे मैदान में, भूल जांगे लोग भी तेरे नाम नै। डेड बॉडी जावेगी तेरे मैदान में, भूल जांगे लोग भी तेरे नाम नै। देश खातर हौसला जुटा के आइए भोले। देश खातर हौसला जुटा के आइए भोले। जुटा के आइए भोले। कदे सारां नै गीत आवै है ना, सब नै आवै है। मेरे से गाओगे? गाइयो एक बार और जोर से गाणा पूरा, तमनै भी आंदा पाओगा। हो सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलिस्तां हमारा, सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा। फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। फौजियां के तंबू में भी जाके आइए भोले। फौजियां के तंबू में भी जाके सारा बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छे उस्ताद लोग। सवेरे प्रोग्राम है, इस वजह से थोड़ा सा निकलना पड़ेगा। एक दो भाई आ रहे साथ।